हवन वही अयोध्या में होला, पहला हवन अयोध्या में होला। राजा दशरथ की अंगनवा में बड़ा निक लागे भवनवा में, कि बड़ा निक लागे भवनवा में। दूसरा हवन वही जनकपुर में होला, दूसरा हवन वही जनकपुर में होला। राजा जनक की अंगनवा में बड़ा निक लागे भवनवा में, कि बड़ा निक लागे भवनवा में।